हसनं गरलं पणीकलाभो वसनं चर्म च वाहनं महोक्षग मम दास्यसि किं किमस्ति शम्भो तव पादाम्बुज भक्तिमेव देहि यदा कृताम्बोनिधि सेतुबन्धनग करस्थलागकृत पर्वतादिभग भवानी ते लङ्घितपद्मसम्भवग तदा शिवार्चास्तव भावनक्षमग नतिभिः त्वमीश पूजा विधिभिः ध्यानसमाधिभिर्न तुष्टः धनुषा मुसलेन चाश्मभिर्वा वदते प्रीतिकरं तदा करोमि वचसा चरितं वदामि शम्भोः अहं बुद्ध्योगविधासुते अप्रसक्तः मनसा कृतिम् ईश्वरस्य सेवे शिरसा चैव सदा शिवं नमामि आद्या अविद्या हृद्गता निर्गतासीत् वेद्या हृद्या हृद्गता त्वत्प्रसादा सेवे नित्यं श्रीकरं तवत्पदाब्जं भावे मुक्तिर्भाजनं राजमौळेः दूरीकृतानि दुरितानि दुरक्षराणि दौर्भाग्यदुःखदुरहङ्कृति दुर्वचांसि सारं त्वदीयचरितं नितरां पिबन्तं गौरीश मामिग समुद्धर सत्कटाक्षैः सोमकलाधरमौळौ कोमलगनकन्दरे महामगसि स्वामिनि गिरिजानाथे मामकहृदयं निरन्तरं रमताम् सारसनाते नयने तावेव करौ स एव कृतकृत्य यायेयौ यो भर्गं वदतीक्षते सदार्चत स्मरति अतिमृदुलौ मम चरणौ अतिकठिनं ते मनो भवानीश इति विचिकित्सां सन्त्यज शिवकथामासीत् गिरौ तव प्रवेश धैर्याङ्कुशेन निवृतं रभसात् आकृष्य भक्तिशृङ्खलया पुरगरचरणालाने हृदयमभेदं बधान चेद्यन्तैः प्रचरत्यभितप्रकल्पवृत्त्या मदवानेश मनः करीघरीयान् परिगृह्य नयेन भक्तिरज्वा परमस्ताणुपदं दृढं नयामुम् सर्वालङ्कारयुक्तां सरलपदयुतां साधुवृत्तां सुवर्णां सद्भिः संस्तूयमानां सरसगुणयुतां लक्षितां लक्षणाढ्याम् उद्यद्भूषा विशेषामुपगतविनयां द्योतमानार्तरेकां कल्याणीं देवगौरी प्रिय मम कविता कन्यकां त्वं गृहाण इदं ते युक्तं वा परमशिवकारुण्यजलदे गतौ तिर्यग्रूपं तव पदशिरोदर्शनधिया
हरिब्रह्मणौ तौ दिवि भुवि चरन्तौ श्रमयुतौ कथं शम्भो स्वामिन् कथय मम वेद्योऽसि पुरतः स्तोत्रेण अलमहं प्रवस्मिन् मृषा देवा विरिञ्चादयः स्तुत्यानां गणना प्रसङ्गसमये त्वामग्रगण्यं विदुः माहात्म्य अग्रविचारणप्रकरणे दानतुषत्वमवत् दूतास्त्वां विदुवुत्तमोत्तमफलं शम्भो भवः सेवकाः इति शङ्कराचार्यविरचितं शिवानन्दलहरीं सम्पूर्णम्। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय।